धूपाग्रापयामि धूपं दर्शयामि धूपान्तरं अक्षतान् समर्पयामि। ओम लक्ष्मीदेवताभ्यो नमः। ओम लक्ष्मीदेवताभ्यो नमः। दीपं दर्शयामि दीपं दीपं नमः। दीपं दर्शयामि। ओम महालक्ष्मीदेवताभ्यो नमः। वस्त्रान् समर्पयामि। वस्त्राనికి బదులు పుష్పాక్షింతలు నమస్కారం చేసి నమస్కారం సమర్పయామి। ओम महालक्ष्मीदेवताभ्यो नमः। स्वराण्यंगानि पूजा नमस्कार समर्पयामि। कदलीफल नैवेद्यं समर्पयामि। అడ్డం పెట్టు। అతో అది తొడిమేది कदलीफल नैवेद्यं समर्पयामि। ओम महालक्ष्मीदेवताभ्यो नमः। ఈ నీళ్ళు తీసి కొంచెం అట్ట చల్లు। ओम अपानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा मध्ये मध्ये कदलीफल नैवेद्यं समर्पयामि। ओम महालक्ष्मीदेवताभ्यो नमः। स्वराण्यंगानि पूजा नमस्कारं समर्पयामि। ओम लक्ष्मीदेवताभ्यो नमः। ओम नमो भगवते आदित्याय नवग्रह सहित सपरिवार समेत श्री पूर्ण पुष्कलाय अष्टयासाय नमो नमः। ओम मणिकंठ देवताभ्यो नमः। మళ్ళీ ఈ నీళ్ళు ఒకసారి ఆ స్వామివారి పాదాల పైన చల్లండి। మళ్ళీ ఈ కుంకుమ గంధం ఇట్లా ఇట్లా చిలకరియండి। ఫుల్గా గంధం ఉంటుంది। ఎందుకు స్వామి దాన్ని చేయి పెట్టి ఇట్లా ఇట్లా తీసుకొని ఇట్లా చిలకరి పడుతుంది। పూల మీద పడ్డదా లేకుంటే బాధ అలాంటి కాదు। ఈ పచ్చిది అయితేనే మంచిగా పడుతుంది। పొడి తెచ్చినట్టేనే ओम नमो भगवते आदित्याय नवग्रह सहित सपरिवार समेत श्री पूर्ण पुष्कलाय अष्टयासाय नमो नमः। ओम सर्वदेवताभ्यो नमः। చేసి ఒక్కటి రెండు అక్షింతలు స్వామివారి పైన వేయండి। ओम नमो भगवते रुद्रकुमाराय आर्याय हरिहरपुत्राय महाशास्ते कटकाचलकोटिसुमधुरसारमः हृदयाय ऐराम्बुजनादरत्न सिंहासनधिष्ठिताय वैढूर्यमणिमण्टपपेड गृहाय लक्ष्यकुङ्कुमजप विद्युत्तुल्य प्रभावाय प्रसन्नवदनाय उन्मत्तचूडालमितलोल माल्यामृतवृक्षसम्भमणिपादिकमण्टपाय प्रसुवरन् मणिमण्डितजोभकर्णाय पूर्णालङ्करबन्धुदन्ति निरीक्षिताय कश्चित्कोटिवाद्यादि निरन्ताय जयशुद्धमुकरनारदादिदेवर्च चक्रप्रमुखलोकपालकुलोत्तमाय दिव्यास्त्रपरिसेविताय गोचरनागुरुकर्पूर श्रीगन्धफलेपिताय विश्वासप्रधानगन्धर्वसेविताय श्रीपूर्णपुष्कलोपवार्षसेविताय सत्यसन्ध्याय महाशास्त्रे मां रक्ष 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 मम शत्रून् शीघ्रं मारय मारय भूत प्रेत पिशाच ब्रह्म राक्षस यक्ष गंधर्व परप्रेपिताचार कृत्यरोग प्रतिबंधकः दुष्टग्रहन् मोचय मोचय आयुध्यं देमहे स्वाहा सकल देवतान् आकर्षय आकर्षय उच्चटोच्चटाय स्तंभय स्तंभय मम शत्रून् शीघ्रं मारय मारय भूत प्रेत पिशाच ब्रह्म राक्षस यक्ष गंधर्व परप्रेपिताचार कृत्यरोग प्रतिबंधकः दुष्टग्रहन् मोचय मोचय आयुध्यं देमहे स्वाहा सकल देवतान् आकर्षय आकर्षय उच्चटोच्चटाय स्तंभय स्तंभय मम शत्रु शीघ्रं मारय मारय सर्वजन्मानि वशमानय वशमानय सम्मोहय सम्मोहय सदा आरोग्यं कुरु स्वाहा। ओम शांति शांति शांति। स्वामी పోతున్నారా?